Assalamu alaikum students. Hope that you all are fine and in good health. Today our topic is from poem section Star Speaks to Man, written by Abdul Ahad Azad. Abdul Ahad Azad was born in Chadura in 1948. He is one of the well-known Kashmiri poet of his era. He was one of the pioneers of the modernist movement. Azad is often referred to as a John Keats of Kashmir. Both Keats and Azad wrote modernist poems and both died in the early 40s. His father's name was Sultan Dar. Kulte Azad and Haram-e-Saba are the famous book of Azad. बोलते हैं अब्दुल अहद आज़ाद जो है वो चाडूरा में 1903 में पैदा हुआ और 1948 में वफ़ात पाई। अब्दुल अहद आज़ाद जो हैं ये बहुत ही मशहूर कश्मीरी पोइट हैं और इनका जो है कंपेयर किया जाता है इनको किससे, जॉन कीट्स से, क्योंकि जॉन कीट्स की तरह ये भी मॉडर्निस्ट पोइट थे और इनकी जो पोइम्स होती थी वो क्या करती थी, वो एहसास जगाती थी, लोगों में एहसास जगाने के लिए वे लिखते थे। और ये भी जॉन कीट्स की तरह 40s में इनकी डेथ हो गई। और इनकी जो ये पोइम है स्टार स्पीक्स टू मैन जो है, ये इसको इंग्लिश में ट्रांसलेट किया है प्रोफेसर GR मलिक ने। ठीक है, ये इन्होंने कश्मीरी में लिखी है अब्दुल अहद आज़ाद ने, मगर इसको ट्रांसलेट किया है इनटू इंग्लिश बाय प्रोफेसर GR मलिक। ये जो है स्टार स्पीक्स टू मैन, हम स्टार्ट करते हैं पेज नंबर 73। You wear the light of reason, but you choose to be fire, O man. You put humanity to disgrace, how careless of you, O man. Nature has fashioned you to oppressions, love and affection, but you took to buying and selling religion and faith instead. बोलते हैं कि you wear the light of reason, आपको जो है इंसान, आपको जो है बेहतरी के लिए चुना था, आपको जो है अच्छाई के लिए चुना था। यू आर द क्रिएशन, यू आर द क्राउन ऑफ क्रिएशन, आप सारे जितने भी मखलूक हैं उनमें सबसे बेहतर आपको बनाया था, अच्छाई के लिए आपको चुना था, मगर आपने क्या चुना, आपने आग चुनी, जहन्नम चुना। ए इंसान, आपने जो ह्यूमैनिटी को जो है उसको शर्मिंदा किया। ठीक है, आपने जो है आप कितने ये हो इनसेंसिटिव हो, आप कितने ये हो नाफरमान हो, बेदर्द हो इंसान। नेचर हैज़ फैशन यू टू अपॉर्शन लव एंड अफेक्शन। नेचर ने जो है आपको ऐसा बनाया था, आपको ऐसा तैयार किया था कि आप जो है डिस्ट्रीब्यूट करो, बराबर डिस्ट्रीब्यूट करो, सब में अपना प्यार और मोहब्बत डिस्ट्रीब्यूट करो। बट यू टुक टू बाइंग, मगर आपने क्या चुना, आपने ख़रीदना और बेचना शुरू कर दिया। किसको, मज़हब को, भरोसे को, उसके बदले में मोहब्बत और प्यार को आप बांटते बराबर हर एक के साथ, मगर आपने क्या किया, आपने मज़हब और भरोसे को जो है बेचना और ख़रीदना शुरू कर दिया। Nature has thrown open all its treasures to you. You had to share them equally, but you sat serpent-like on them. One world, one mankind, as close to one another as the nail to the flesh. Who then ignited the fire of division and duality in your mind? Then कुदरत ने आपके लिए अपने पूरे ख़जाने खोल दिए थे। हर एक चीज़ अपने लिए, अपनी जो है कुदरती चीज़ जो भी है आप सब के लिए खोल दिए थे। जो भी कुदरत के ख़जाने हैं, ये पहाड़ हैं, पानी है, दरख्त हैं, जंगल हैं, सब्जियां, मेवे, सब कुछ आपके लिए खोल दिए थे, मगर आप जो है उसको बराबर बांटने के बदले क्या किया आपने, आप सांप की तरह उसकी ख़जाने के ऊपर बैठ गए। आप एक ही आपकी दुनिया है, एक ही आप इंसान हो, इंसान है, मैन काइंड हो। आप ऐसे हो कि जैसे नाखून के साथ मीट जुड़ा हुआ होता है ना, नाखून से अगर
تھوڑا سا میٹ جو ہے تھوڑا اوپر ہو جائے کبھی ناخن تو کتنا درد ہوتا ہے۔ اس سے ان میں آپس میں جڑا ہوئے جب تک رہتے ہیں تو اچھی طرح رہتے ہیں، تھوڑا سا ان میں دوری ہو جاتی ہے تو بہت درد ہو۔ تو آپ بالکل ایسے جڑے ہوئے تھے، پھر یہ دوری کیسی ہے؟ کس نے آپ میں یہ آگ لگائی؟ کس نے آپ میں یہ بٹوارے کی آگ لگائی؟ کس نے آپ کے دماغ میں یہ جو ہے دوگلا پن، ڈوئلٹی ہوا، دوگلا پن، ڈبل سٹینڈرڈ، ڈس آنیسٹی، کس نے آپ کے دماغ میں یہ بری؟ آپ تو بالکل ایسے ہو جیسے ناخن اور میٹ آپس میں جڑا ہوا۔ You pose to be the pillar of religion and dharma without caring the least for either. Seeing your shameful deeds, humanity has fallen into lament. Should mankind ever own and profess a religion and faith which prevents the essential unity of man into division and disorders? بولتے آپ بس پوز کرتے، آپ بس دکھاتے ہو کہ آپ جو ہے آپ مذہب کے، آپ دھرما کے، دھرما جو ہوتا ہے مطلب کہ یہ مورل کنڈکٹس، آپ جو یہ صرف دکھاتے ہو، اب مورل کنڈکٹس کرتے ہو کہ ہم جو ہے بڑے مذہبی ہیں، ہمیں مذہب کا وداؤٹ کیئرنگ دا لیسٹ فار ادر، کسی اس کے بارے میں مگر آپ کو یہ نہیں ہے، کوئی فکر نہیں ہے، کوئی آپ اس میں انٹرسٹ نہیں ہے، بس آپ صرف دکھاتے ہو، پوز کرتے ہو، نہیں تو آپ کو اس کو بالکل خیال نہیں ہے اپنے مذہب کا، یہ صرف آپ دکھاتے ہو۔ سینگ یو تمہارے یہ شرمناک ڈیڈس، حرکتیں دیکھ کے انسانیت جو ہے وہ شرمندہ ہو گئی، انسانیت گر گئی ہے، انسانیت گر گئی ہے، وہ شرمندہ ہو رہی ہے اور وہ دکھ منا رہی ہے۔ لیمنٹ ہوا مورننگ، ویلنگ، دکھ مناتی ہے انسانیت جو ہے، اس کو افسوس ہو رہا ہے تمہاری یہ شرمناک حرکتیں دیکھ کے۔ مین کائنڈ، کبھی آپ جو ہے یہ جو ہے اس کو بچاؤ گے، ریلیجن کو، فیتھ کو، کون جو ہے، کون سے مین کا یہ جو ہے انسانیت کو جو ہے یہ کون انسان جو ہے جو مذہب کو، جو بھروسے کو جو ہے بچائے گا، جو پریونٹ کرتا ہے کس کو، وچ پریونٹ دا اسینشیل، جو انسان کو ایک ساتھ جوڑ کے رکھے گا، جو ان کو بٹوارے سے، ان کو ڈس آرڈر ہونے سے بچائے گا۔ To mischief and disruption you have given the name of religion and patriotism. That which you call awakening is a stupefying hangover. Your own misdeed have dulled you and you grumbled against faith, still pursuing the hackneyed ways. How can you ferry across? Your heart restlessly vibrating, your vision clouded by fantasies. All this is a fanciful dream. Now wake up, oh man, wake up. تے تمہارے اپنے جو یہ حرکتیں ہیں، یہ ڈسٹرپشن ہے، اس نے جو ہے کیا کیا ہے، جو آپ نے یہ اپنی حرکتوں سے مذہب کو، جو یہ پیٹرزم مطلب جو ہے کیا بولتے ہیں اس کو، یہ اس کو مذہب کو جو ہے آپ نے جو ہے یہ جو گرایا ہے، اور آپ جو بولتے ہو کہ یہ جو ہے ہم نے نہیں کیا ہے، یہ میکنگ اس کو ڈل کر دیا ہے، میکنگ ٹو دیٹ وچ یو کال اواکننگ از اے، اب آپ جو ہے بولتے ہو اسٹوپیٹیفائنگ ہینگ، یہ جو ہے بالکل ایک نشہ ہے، آپ نشے میں ہو اور بولتے ہو کہ یہ سب کچھ ٹھیک ہے، ہینگ اوور ہے، تمہارے اپنے مس ڈیڈس نے جو ہے، اپنی ان حرکتوں نے جو ہے اس کو جو ہے کیا بولتے ہیں، مذہب کو جو ہے مس لیڈ کر دیا ہے، بکھیر دیا گیا، تم اپنی مس ڈیڈس کی، اپنی غلطیوں کی وجہ سے جو ہے مس لیڈ ہو گئے ہو، اور آپ جو ہے کس کو دیتے ہو، یہ کیا بولتے ہیں، کمپلین کرتے ہو، آپ کس کو یہ کرتے ہو کمپلین، اپنے اس کو کیا بولتے ہیں مقدر کو کمپلین کرتے ہو، اپنے مقدر کو کوستے ہو، گریمبل ہوا کمپلین، آپ اپنے مقدر کو کوستے ہو، جبکہ یہ سب جو ہے اگر آپ مس لیڈ ہو، اگر آپ اپنے مذہب پہ نہیں ہو، اپنے
इस पे क्या बोलते हैं, इस पे मुल्क पे नहीं करते हो ये क्या बोलते हैं, डिवीज़न किया है आपने, तो मुल्क का डिवीज़न जो है मज़हब की वजह से या किसी और की वजह से, ये सब आपकी अपनी हरकतों की वजह से है, आपके मिसडीड्स की वजह से है, मगर आप कोसते हो अपने मुकद्दर को स्टिल। और फिर भी आप जो है ये उसी ओल्ड फैशंस में, ओल्ड फैशन वे से आप कैसे ऐसे ये टू क्रॉस द रिवर बोट, उस आप वही पुराने फैशन में हो, या स्टिल प्रोसीइंग हैकनेड वे, वैसे ही पुराने तरीके से चल रहे हो जैसे पहले ही क्रॉस करते थे रिवर को बोट से। योर हार्ट, आपका जो दिल है ये बिल्कुल धड़कता है, और आपकी जो विजन जो है वो जो हो गई है, क्या हो गई है, आपकी जो विजन जो है वो बिल्कुल उसमें वो नज़र नहीं, धुंधली हो गई, आपको कुछ नज़र नहीं आता है। आप जो है इस ख्वाब से, इस फैंसीफुल ख्वाब से जो है आप जो है ये इमेजिनरी जो है ख्वाब से निकलो ए इंसान, जागो जागो ए इंसान जागो, निकलो इससे, इस ख्वाब से निकलो कि ये जो है ये खुद ही है, मगर ये जो क्या बोलते हैं ये इस हैंगओवर से निकलो जो आपको नशा कि ये जो है आपका मुकद्दर है, नहीं ये आपकी मिसडीड्स हैं जिसकी वजह से जो है ये क्या बोलते हैं सब कुछ जो है, मुल्क जो है, आप खुद मैनकाइंड जो है शर्मिंदा हो रही है आपकी हरकतों से। Friends and mates who shared your vows like part of your heart, how could you tear their hearts to pieces, you bloodthirsty man? In your own garden you cut roots while watering twigs and leaves. Your own homes you rake snakes and ravage and tear apart. बोलते हैं, ये बोलता है कि आप जो है फ्रेंड्स, आपके जो दोस्त, जो यार जो थे, जो आपके साथ आपके दुख सुख बांटते थे, जो आपके जो है दिल के हिस्सा थे या आप उनके दिल का हिस्सा थे, आपने कैसे उनका दिल तोड़ के पीस पीस, कैसे उनके दिल के टुकड़े टुकड़े किए। ए यूथ्स ब्लड थ्रस्टी मैन, खून के प्यासे इंसान, आपने कैसे अपने ही दोस्त, अपने ही यार, अपने ही रिश्तेदारों को कैसे, उनको जो आपके दुख सुख में थे, कैसे उनसे बदल गए, कैसे उनका दिल तोड़ दिया, कैसे आप जो सेल्फिश बन गए, कैसे जो है ट्रेजर जो नेचर का है उसके ऊपर बैठ गए, जैसे शाम का उनके साथ नहीं बांटा जो आपके साथ दुख सुख बांटते थे, कैसे तो आपने उनका दिल तोड़ा, खून के प्यासे इंसान। In your own garden you cut roots while watering twigs and leaves. Your own home you rake snakes and ravage and tear apart. आपने जो है अपने ही घर को क्या किया, पानी देते वक़्त जब उनकी जड़ों को उनको पानी दे रहे थे, आप ट्विग्स को, पत्तों को, उनको, तब आप उन्हीं के साथ आपने खुद ही वहाँ जड़ें काट दी। आपने अपने ही घर को लूटा, बुरी तरह लूटा आपने, और आपने अपने ही घर को क्या किया, बहुत एक्सटेंसिव डैमेज की, रिवेज है एक्सटेंसिव, आपने अपने ही घर को ये किया, ख़त्म कर दिया, उसको तबाह कर दिया, अपने ही घर को तोड़ डाला, ठीक है ना। तो अभी भी जो है सुनो ए इंसान, आप सुनो कि आप जो है जागो, आप जागो, आप देखो ये आपकी मिसडीड्स हैं, कि आप जो है आपकी हरकतों की वजह से ऐसा है कि जो सब कुछ तबाह हो रहा है। आप जो थे क्राउन ऑफ क्रिएशन थे, मगर आपकी वजह से इतना तबाह हो रहा है। जागो ए इंसान जागो।